بڑے تحمل سے رفتہ رفتہ نکالنا ہے، کیا کہنا ہے؟ بڑے تحمل سے رفتہ رفتہ نکالنا ہے، بچا ہے تجھ میں جو میرا حصہ نکالنا ہے۔ واہ، بڑے تحمل سے رفتہ رفتہ نکالنا ہے، بچا ہے تجھ میں جو میرا حصہ نکالنا ہے۔ یہ روح برسوں سے دفن ہے، تم مدد کرو گے؟ یہ روح برسوں سے دفن ہے، تم مدد کرو گے؟ بدن کے ملبے سے اس کو زندہ نکالنا ہے۔ کیا کہنے ہیں؟ واہ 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 واہ۔ یہ روح برسوں سے دفن ہے، تم مدد کرو گے؟ بدن کے ملبے سے اس کو زندہ نکالنا ہے۔ واہ، نظر میں رکھنا کہیں کوئی غم شناس گاہک، نظر میں رکھنا کہیں کوئی غم شناس گاہک، مجھے سخن بیچنا ہے، خرچہ نکالنا ہے۔ واہ واہ بہت شکریہ۔ واہ واہ واہ۔ نظر میں رکھنا کہیں کوئی غم شناس گاہک، مجھے سخن بیچنا ہے، خرچہ نکالنا ہے۔ کیا کہنا؟ نکال لایا ہوں ایک پنجرے سے ایک پرندہ۔ واہ واہ واہ۔ بہت شکریہ، بہت شکریہ، بہت محبت۔ نکال لایا ہوں ایک پنجرے سے ایک پرندہ، اب اس پرندے کے دل سے پنجرہ نکالنا ہے۔ واہ، کیا کہنے ہیں؟ واہ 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 واہ۔ بہت محبت، کیا کہنے ہیں؟ واہ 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 واہ۔ بہت شکریہ، بہت شکریہ۔ کیا کہنے ہیں؟ واہ، نکال، بہت شکریہ۔ کیا شعر۔ بہت شکریہ۔ نکال لایا ہوں ایک پنجرے سے ایک پرندہ، واہ، اب اس پرندے کے دل سے پنجرہ نکالنا ہے۔ میں ایک کردار سے بڑا تنگ ہوں قلمکار، کیا کہنا ہے؟ میں ایک کردار سے بڑا تنگ ہوں قلمکار، مجھے کہانی میں ڈال غصہ نکالنا ہے۔ واہ واہ واہ۔ بہت شکریہ۔ کیا کہنے؟ میں ایک کردار سے بڑا تنگ ہوں قلمکار، مجھے کہانی میں ڈال غصہ نکالنا ہے۔ واہ واہ۔ جھک کے چلتا ہوں کہ قد اس کے برابر نہ لگے۔ واہ بہت شکریہ۔ واہ واہ۔ جھک کے چلتا ہوں کہ قد اس کے برابر نہ لگے، دوسرا یہ کہ اسے راہ میں ٹھوکر نہ لگے۔ واہ واہ۔ جھک کے چلتا ہوں کہ قد اس کے برابر نہ لگے، دوسرا یہ کہ اسے راہ میں ٹھوکر نہ لگے۔ یہ تیرے ساتھ تعلق کا بڑا فائدہ ہے، یہ تیرے ساتھ، ریحان بھائی آپ کے لیے، یہ تیرے ساتھ تعلق کا بڑا فائدہ ہے، آدمی ہو بھی تو اوقات سے باہر نہ لگے۔ واہ واہ واہ۔ کیا کہنے؟ یہ تیرے ساتھ تعلق کا بڑا فائدہ ہے، واہ واہ۔ آدمی ہو بھی تو اوقات سے باہر نہ لگے۔ واہ، نیم تاریک سا ماحول ہے درکار مجھے، نیم تاریک سا ماحول ہے درکار مجھے، ایسا ماحول جہاں آنکھ لگے ڈر نہ لگے۔ واہ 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 واہ۔ نیم تاریک سا ماحول ہے درکار مجھے، بہت شکریہ۔ کیا نیم تاریک سا ماحول ہے درکار مجھے، ایسا ماحول جہاں آنکھ لگے ڈر نہ لگے۔ واہ، ماؤں نے چومنا ہوتے ہیں بریدہ سر بھی، کیا کہنے ہیں؟ کیا شعر ہے۔ ماؤں نے چومنا ہوتے ہیں بریدہ سر بھی، ان سے کہنا کہ کوئی زخم جبیں پر نہ لگے۔ کیا کہنے ہیں؟ کیا کہنے ہیں؟ کیا کہنے ہیں؟ واہ واہ واہ۔ کیا کہنے ہیں؟ بہت شکریہ، بہت شکریہ۔ ماؤں نے چومنا ہوتے ہیں بریدہ سر بھی، واہ واہ واہ۔ ماؤں نے چومنا ہوتے ہیں بریدہ سر بھی، ان سے کہنا کہ کوئی زخم جبیں پر نہ لگے۔ تم نے چھوڑا تو کسی اور سے ٹکراؤں گا میں، تم نے چھوڑا تو کسی اور سے ٹکراؤں گا میں، کیسے ممکن ہے کہ اندھے کا کہیں سر نہ لگے۔ واہ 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 واہ۔ بہت شکریہ، واہ واہ واہ۔ بہت شکریہ، کیا کہیں؟ بہت شکریہ، واہ واہ واہ۔
वाह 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 क्या कहना बहुत शुक्रिया। तुमने छोड़ा तो किसी और से वाह, वाह। टकराऊंगा मैं, कैसे मुमकिन है कि अंधे का कहीं सर न लगे। ना लगे क्या कहना बरसों पुराना दोस्त मिला जैसे गैर हो, बरसों पुराना दोस्त मिला जैसे गैर हो, देखा रुका झिझक के कहा तुम उमैर हो। वाह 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 क्या कहना वाह वाह क्या मंजर कशी है बहुत वाह शुक्रिया। वाह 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 बरसों पुराना दोस्त मिला क्या जैसे गैर हो, देखा रुका झिझक के कहा तुम उमैर हो। वाह मिलते हैं मुश्किलों से यहाँ हम ख्याल लोग, मिलते हैं मुश्किलों से यहाँ हम ख्याल लोग, तेरे तमाम चाहने वालों की खैर हो। वाह बहुत शुक्रिया। वाह बहुत शुक्रिया। मिलते हैं मुश्किलों से यहाँ हम ख्याल लोग, मिलते हैं मुश्किलों से यहाँ हम ख्याल लोग, तेरे तमाम चाहने वालों की खैर हो। वाह वाह बहुत शुक्रिया। हम मुतमईन बहुत हैं अगर खुश नहीं भी हैं, हम मुतमईन बहुत हैं अगर खुश नहीं भी हैं, तुम खुश हो क्या हुआ जो हमारे बगैर हो। वाह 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 क्या कहने वाह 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 हम मुतमईन बहुत हैं अगर खुश नहीं भी हैं, वाह वाह तुम खुश हो क्या हुआ जो हमारे बगैर हो। कमरे में सिगरेटों का धुआं और तेरी महक, कमरे में सिगरेटों का धुआं और तेरी महक, जैसे शदीद धुंध में बागों की सैर हो। वाह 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 क्या कहना बहुत शुक्रिया। वाह वाह क्या मंजर है वाह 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 नकाब उड़ा तो मुझे सुर्ख लब दिखाई दिए, नकाब उड़ा तो मुझे सुर्ख लब दिखाई दिए, वो दो दिए जो हवा के सबब दिखाई दिए। वाह बहुत शुक्रिया। नकाब उड़ा तो मुझे सुर्ख लब दिखाई दिए, वो दो दिए जो हवा के सबब दिखाई दिए। मैं जुज़वी अंधा था दो चार रंग दिखते थे, क्या कहने क्या कहने मैं जुज़वी अंधा था दो चार रंग दिखते थे, मगर जब उसने कहा देख सब दिखाई दिए। क्या कहने वाह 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 क्या कहने उमर नजमी वाह वाह बहुत शुक्रिया। वाह मैं जुज़वी अंधा था दो चार रंग दिखते थे, क्या कहने मगर जब उसने कहा देख सब दिखाई दिए। वाह किसी के साथ किसी बाग में टहलते हुए, किसी के साथ किसी बाग में टहलते हुए, तमाम फूल बहुत बाअदब दिखाई दिए। वाह किसी के साथ किसी बाग में टहलते हुए, तमाम फूल बहुत बाअदब दिखाई दिए। एक तारीख़ मुकर्रर पे तू हर माह मिले, एक तारीख़ मुकर्रर पे तू हर माह मिले, जैसे दफ्तर में किसी शख्स को तनख्वाह मिले। वाह बहुत वाह शुक्रिया। एक तारीख़ मुकर्रर पे तू हर माह मिले, जैसे दफ्तर में किसी शख्स को तनख्वाह मिले। वाह रंग उखड़ जाए तो जाहिर हो पलस्तर की नमी, क्या कहने क्या कहने रंग उखड़ जाए तो जाहिर हो पलस्तर की नमी, कह कहा खोद के देखो तो तुम्हें आह मिले। वाह वाह क्या कहने बहुत वाह शुक्रिया। वाह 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 क्या कहा खोद के देखो तो तुम्हें रंग उखड़ आँख जाए मिले। वाह, वाह, तो जाहिर हो पलस्तर की नमी, वाह कह कहा खोद के देखो तो तुम्हें आह मिले। क्या कहने जमा थे रात मेरे घर तेरे ठुकराए हुए, जमा थे रात मेरे घर तेरे ठुकराए हुए, एक दरगाह पे सब रांदाए दरगाह मिले। वाह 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 जमा थे रात मेरे घर तेरे ठुकराए हुए, एक दरगाह पे सब रांदाए दरगाह मिले। बहुत शुक्रिया। एक दरगाह पे सब रांदाए दरगाह मिले,
मैं तो एक आम सिपाही था हिफाजत के लिए, मैं तो एक आम सिपाही था हिफाजत के लिए, शाहजादी ये तेरा हक था तुझे शाह मिले। वाह वाह मैं तो एक आम सिपाही था हिफाजत के लिए, वाह वाह शाहजादी ये तेरा हक था तुझे शाह मिले। एक मुलाकात के टलने की खबर ऐसे लगी, एक मुलाकात के टलने की खबर ऐसे लगी, जैसे मजदूर को हड़ताल की अफवाह मिले। वाह वाह बहुत शुक्रिया। एक वाह, मुलाकात वाह, बहुत शुक्रिया। एक मुलाकात के टलने की खबर वाह, ऐसे वाह। लगी, जैसे मजदूर को हड़ताल की अफवाह मिले। बस एक उसी पे तो पूरी तरह आया हूं मैं, बस एक उसी पे तो पूरी तरह आया हूं मैं, वो कह रहा है मुझे रायगा तो हाँ हूं मैं। वाह बस एक उसी पे तो पूरी तरह आया हूं मैं, वो कह रहा है मुझे रायगा तो हाँ हूं मैं। वाह जिसे दिखाई दूं मेरी तरफ इशारा करे, क्या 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 जिसे दिखाई दूं मेरी तरफ इशारा करे, मुझे दिखाई नहीं दे रहा कहाँ हूं मैं। क्या कहने क्या बहुत कहने शुक्रिया। वाह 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 जिसे दिखाई दूं मेरी तरफ इशारा वाह, करे, वाह, वाह। मुझे दिखाई नहीं दे रहा कहाँ हूं मैं। किसी ने पूछा कि तुम कौन हो तो भूल गया, किसी ने पूछा कि तुम कौन हो तो भूल गया, अभी किसी ने बताया तो था फलां हूं मैं। वाह बहुत शुक्रिया। किसी ने पूछा कि तुम कौन हो तो भूल गया, अभी किसी ने बताया तो था फलां हूं मैं खुद को तुझसे मिटाऊंगा एहतियात के साथ, क्या शेर है मैं खुद को तुझसे मिटाऊंगा एहतियात के साथ, तू बस निशान लगा दे जहां जहां हूं मैं। वाह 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 बहुत शुक्रिया। वाह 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 क्या कहने हैं क्या कहने हैं क्या कहने हैं बहुत शुक्रिया। सलामत रहें वाह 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 बहुत शुक्रिया। वाह, मैं वाह, खुद को बहुत शुक्रिया। मैं खुद को तुझसे मिटाऊंगा क्या शुक्रिया। एहतियात के साथ, तू बस निशान लगा दे जहां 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 हूं हूं मैं किससे पूछूं ये रास्ता दुरुस्त है कि गलत, वाह मैं किससे पूछूं ये रास्ता दुरुस्त है कि गलत, जहां से कोई गुजरता नहीं वहां हूं वाह मैं किससे पूछूं ये रास्ता दुरुस्त है कि गलत, जहां से कोई गुजरता नहीं वहां हूं मैं। और इस खराबे में कुछ आगे वो जगह आती है, इस खराबे में कुछ आगे वो जगह आती है, कि जहां ख्वाब भी टूटे तो सदा आती है। इस खराबे में कुछ आगे वो जगह आती है, कि जहां ख्वाब भी टूटे तो सदा आती है। मैंने जिंदान में सीखा था असीरों से एक इस्म, वाह मैंने जिंदान में सीखा था असीरों से एक एक इस्म, जिसको दीवार पे फूंके तो हवा आती है। वाह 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 क्या कहने हैं मैंने जिंदान में वाह, सीखा वाह, था वाह, वाह, असीरों वाह, से वाह, एक वाह, इस्म, मैंने जिंदान में सीखा था वाह। असीरों से एक इस्म, जिसको दीवार पे फूंके तो हवा आती है। वाह उसको पर्दे का तरद्दुद नहीं करना पड़ता, उसको पर्दे का तरद्दुद नहीं करना पड़ता, ऐसा चेहरा है कि देखें तो हया आती है। क्या कहने हैं बहुत शुक्रिया। क्या कहने हैं वाह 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 बहुत शुक्रिया। वाह उसको पर्दे का तरद्दुद नहीं करना पड़ता, ऐसा चेहरा है कि देखें तो हया आती है। आखिर वाह। में एक गजल के कुछ अशार के, जहान भर की तमाम आंखें निचोड़कर जितना नम बनेगा, जहान भर की तमाम आंखें निचोड़कर जितना नम बनेगा, ये कुल मिलाकर भी हिजर की रात मेरे गिरिए से कम बनेगा। वाह वाह जहान भर की तमाम आंखें निचोड़कर जितना नम बनेगा, ये कुल मिलाकर भी हिजर की रात मेरे गिरिए से कम बनेगा। हमारा लाशा बहाओ वरना लहद मुकद्दस मजार होगी, क्या कहने क्या कहने हमारा लाशा बहाओ वरना लहद मुकद्दस मजार होगी।
یہ سرخ کرتا جلاؤ ورنہ بغاوتوں کا علم بنے گا. کیا کہنے ہیں، کیا کہنے ہیں. واہ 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 واہ، بہت شکریہ، واہ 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 واہ. بہت شکریہ، بہت شکریہ، بہت شکریہ، بہت شکریہ. واہ واہ واہ. ہمارا لاشا بہاؤ ورنہ لحد مقدس مزار ہوگی. کیا کہنے. ہمارا لاشا بہاؤ ورنہ لحد مقدس مزار ہوگی. یہ سرخ کرتا جلاؤ ورنہ بغاوتوں کا علم بنے گا. واہ. اور میں ایک ترتیب سے لگاتا رہا ہوں اب تک سکوت اپنا. میں ایک ترتیب سے لگاتا رہا ہوں اب تک سکوت اپنا. صدا کے وقفے نکال اس کو شروع سے سن ردم بنے گا. واہ واہ. میں ایک ترتیب سے لگاتا رہا ہوں اب تک سکوت اپنا. صدا کے وقفے نکال اس کو شروع سے سن ردم بنے گا. سفید رومال جب کبوتر نہیں بنا تو وہ شوبدہ باز. کیا کہنے، کیا کہنے. سفید رومال جب کبوتر نہیں بنا تو وہ شوبدہ باز. پلٹنے والوں سے کہہ رہا تھا رکو خدا کی قسم بنے گا. کیا کہنے. واہ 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 واہ. بہت شکریہ، واہ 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 بہت واہ. شکریہ، بہت شکریہ. کیا کہنے. سفید رومال جب کبوتر نہیں بنا تو وہ شوبدہ باز. پلٹنے والوں سے کہہ رہا تھا رکو خدا کی قسم بنے گا. بہت شکریہ، کیا بہت شکریہ. واہ واہ.